कारे पतोहिया समर जल्दी बहन बूढ़ा के ले जा रे दवाई के नहीं तो दुनिया छोड़ दी है। यही घर में लागत बा ऐसा तबीयत खराब चलत बा। अरे अम्मा तू नाही जनबू ये बूढ़ा के बार बार तबीयत खराब हो जात बा। लागत बा भगवानों के इहा मंजूर बा। अरे दीदी तू नाही जनबू ये कुल मनावत बाटी के बुढ़िया मर जात कुल जर जमीन हमार हो जाए। यही से तई कुल हमरा के दवाई ववाई नहीं करावत बाटी। काहे पतोहिया स्वामी कुल का करत बाटू रे? ठीक करत बाटू। बुढ़िया का तबीयत खराब बा ना कि डॉक्टर बुला के देखवाई तो तोर खाली जर जमीन के चक्कर में पड़ल बाटू। बुढ़िया मर जाए तो ले लेब का? अम्मा तुम खाली बूढ़ा के बात सुनत बाटू। यही तरह कहनी दवाई इनके लिए के रखल बा, इनके मोबाइल देहल बा, कौन चीज के कमी बा बतावा तुम। अरे अम्मा तू का कहबू ये बूढ़ा के हमनो कौनो चीज के दिक्कत नहीं करल जाला। ठीक ना? ये बूढ़ा खाली चिल्लानी बार बार। इनके खाना के ना पूछल जाला कि खा चीज के ना पूछल जाला। ये तो खाली बस सबरे सामने हमने के बेइज्जती खाली करावनी। अरे सोने ना देत हो तब ना बुढ़िया कहत बा। हां तो हमन जात ले चल रे, हमन चल जा देखी बुढ़िया कैसे का करेले तब एकरा समझ में आ जाए हमन काम करत बाटे कि ना। अरे दीदी तू नहीं जनबू ये कुल ऐसन बाटी कि हमका 4 दिन से खाना नहीं देत रहनी है कुल। यही से हमार तबीयत खराब हो गई है। अरे दादा हो दादा ऐसन सात घर दुश्मन रहो के ऐसन पतो है नहीं दे भगवान की जौन की खाना बुढ़िया के नहीं पूछत बाटी। कुल खाली जर जमीन के बारे में सोचत बाटी कि बुढ़िया मर जाए तो कुल ले ले। देखत बाटू दीदी हमन के कितना बुढ़िया बेइज्जती करत है ना। कते बुढ़िया मर जाएंगे पता ना का करी जी के बुढ़िया। और कारे बहनी देखत ना बाटी बुढ़िया एक खटिया पे सोच के आई हो दादा आई हो माई कइले रहले दिन रात। हमार तो दिमाग खराब हो जाला ना कहने भगवान के उठा दिए एकरा के। कहला पतोहिया समझ जौन कहे के हो एक दिन तोहनो के बुढ़ौती आई तब तोहने के समझ में आई। जौन करत बाटू ठीक है करत बाटू। तो हम लोग का भगवान भला करे यह हम चाहत बाटी। हमरे पे जौन बीतत बा तो हम ही जानत बाटी। ये अम्मा हमने के माफ कर था, हमने से बहुत बड़ी यार गलती हो गई।